अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू अरबाब वाला मोलू आज़ाद कलाम। कोरा कोरा मुझे अखियुनि में ख़वाब, नवा निकोरा मुझे अखियुनि में ख़वाब। रिहाइश लाइ आलिशान घर हुजे मुझे अखियुनि में ख़वाब। रिहाइश लाइ आलिशान घर हुजे मुझे अखियुनि में ख़वाब। सेहतमंद तंदुरुस्ती हुजे, धन दौलत घणी, बहितरीन सवारी हुजे मुझे अखियुनि में ख़वाब। ख़ूबसूरत नेक सूरत घरवारी ऐं भाग सां नेक सालियो औलाद हुजे मुझे अखियुनि में ख़वाब। मुआशरे में इज़त मान मर्तबो शान, कार वहिंवार भली हुजे मुझे अखियुनि में ख़वाब। अल्लाह मौला करीम रहमान रहीम आहे, आसूं उमेदूं पुॼाईंदो। मिठू जो आसूदगी हुजे मुंहिंजे अखियुनि में ख़वाब। मुंहिंजूं अखियूं आस लॻायो वेठियूं आहिनि, मुंहिंजूं अखियूं उमेद लॻायो वेठियूं आहिनि। पंहिंजे प्यार जो पुराणो सिलसिलो आहे, पंहिंजे प्यार जो पुराणो सिलसिलो आहे, हमेशह वांगुरु अॼु दिलि लॻायो वेठियूं आहिनि। जेतिरी अदा आहे ओतिरी वफ़ा आहे तो में, ॾुखे वक़्त में निभाईंदे मन लॻायो वेठियूं आहिनि। अंगण उजरे ख़ुशियूं थियनि, तूं अच नेक ख़वाहिश लॻायो वेठियूं आहिनि। नज़र नज़र सां मिलाए सजण साईं, मिठूअ ते कुर्ब कर पंहिंजो मक़सदु लॻायो वेठियूं आहिनि। सराई थींदी खिली नेण पवंदा तूं जे ईंदे, ख़ुशि थींदो तन मन खिलंदी दिलि तूं जे ईंदे। बदन जी थकन बि लही वेंदी सूर पुण, ॾाढो तोखे यादि करियूं था तुंहिंजा गुण गुण। मुसरत घणी थींदी लही पूर बि वेंदा तूं जे ईंदे। तुंहिंजा आवाज़ गूंजजनि पिया हरदम, ॾाढा सुहिणा प्यारा लॻनि था ॿुधजनि था जंहिंदम। मिली ख़ुशी पवंदी लही वहम बि वेंदा तूं जे ईंदे। अहिड़ा हाल थी पिया आहिनि ॿुॾतर में आयूं, कंहिंखे कीम चऊं दिलि में पिया चाहियूं। कॾहिं ईंदे ख़ुशहाल थी पऊं तूं जे ईंदे। मिठूअ खे ॾाढो यादि अचींदो, ॾाढा कुर्ब करींदो, अहिड़ियूं मिठड़ियूं ॻाल्हियूं करींदो, हीअड़ो धरींदो। तुंहिंजी यादि में थियो घड़ी खन पल में दिलि मसरूर पवे तूं जे ईंदे। सराई थींदी खिली नेण पवंदा तूं जे ईंदे, ख़ुशि थींदो तन मन खिलंदी दिलि तूं जे ईंदे। ख़वाब मुंहिंजनि खे ॾिस हीअ तहबीर त नाहे, हा हीअ मुंहिंजे ख़्याल जी तहमीर त नाहे। तुंहिंजो ख़्यालु, तुंहिंजो तसवर, तुंहिंजी यादि, अखियुनि में कंहिं ॿिए जी तस्वीर त नाहे। मञुमि त तुंहिंजो जोरो जफ़ा हद खां बि वधी वियो, सभु कुझु सठुमि ख़ुशीअ सां, दिलगीर त नाहे। हैरत आहे ख़वाब में बि न तूं मूंखे मिली सघे, अहिड़ो नसीब किथे का तहरीर त नाहे। मिठू मञाण त अचे मूंखे, हुन में मुंहिंजे एतिरो तासीर त नाहे। मुंहिंजो छा, मुंहिंजूं त आहिनि निड जूं खुमारियूं अखियूं, तव्हां ॿुधायो आहिनि छो अॼु गुलाबी अखियूं। हिकु ॾींहुं साम्हूं आयूं हुयूं ही शिताबी अखियूं, जॾहिं खां आयूं आहिनि तॾहिं खां लॻनि थियूं शराबियूं अखियूं। तव्हां टाइडे वफ़ा में लब खोलियो, शौक़ ॾिसण जा कसम खणनि थियूं ही प्यारियूं अखियूं। दिलि जो अहवाल बहरहाल ज़ाहिर थी वेंदो, माठ कंदा त ॿुधाईंदियूं कहाणियूं अखियूं। कल्ह शमय महराब चवंदा हुआसीं जिन अखियुनि खे, अॼु साम्हूं आणियूं था त ॾिसण में ओपरियूं अखियूं। पाण खे उन तंग निगाह में ॾिसी करे यादि अचनि थियूं मिठू अहले नज़र वारियूं अखियूं।